जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। मोर दीनू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। अउ आप मन स्वस्थ हो, महू स्वस्थ हूँ। अउ जो मोर ब्लॉग में नए हो ना संगवारी हो, तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट्स करहू संगवारी हो। आज मैं हा मोर बहनी बर ब्लाउज सिले हूँ, ओला आप मन ला दिखाना चाहत हूँ संगवारी हो। ये नीला वाले साड़ी के संगवारी हो, ये दे मोर बहनी बर ब्लाउज, ये बढ़िया लेस लगा दी दे हूँ। ये प्रिंसेस कट है, बोट नेक वाला ये ब्लाउज है। ये पहला ब्लाउज हो गए। अउ ये एक ठक रील में बनाए रहो ना संगवारी हो, पर्पल कलर के साड़ी ओकर ए, ये दे, ये दे चोली वाले। अउ ये दे, ये संगवारी हो, स्लीव डिजाइन के सिले हो एला। ये दे मोर बहिनी के रिहिस एक ठिक बनाबे दीदी ऐसे करके तो। अउ हे इस घर पहिने के लिए, सिंपल साड़ी के लिए बना हों दे। ये दे, ये भी चोलीच वाले, ये दे। ठीक। अउ ये नेट के साड़ी, नेट के साड़ी के ब्लाउज है, ये दे, ये भी चोली वाले, थोड़ा से लंबा आस्तीन। फिर है ये लंबा आस्तीन वाले, आप मन देखे हो संगवारी हो मोर रील में, एल पहिन के बना हो, एक ठक रील बना हो, बना लेबे दीदी पहिन के, ऐसे करके बोलिस हे, ट्राई करे हो, देखे हो, अच्छा होथे नहीं करके। अउ ये दरी बीच में चलत रहिस हे आस्तीन इसे वाले। कल ये तो थोड़ा से कौड़ी लगाओ, पर मजा नहीं आत हे संगवारी हो। कमेंट्स में बताना ये अच्छा लगत हे या नहीं लगत हे तेला, फिर निकालहूँ संगवारी हो एला, मजा नहीं आत हे। ये आस्तीन कैसे लगिस हे तेला बताहू। फ्रॉक पैटर्न वाले हे, ये दे। अउ हे काला के, ये दे काला के ब्लाउज, काला के नेट के, कोई भी साड़ी के साथ मैचिंग आ जाही, ऐसे करके ले रहे हो। ते वाले ये फुग्गा बना है, में फुग्गा वाला है, फुग्गा पैटर्न के है आस्तीन में। अउ ये भी चोलीच वाले है, अउ भसके मत ऐसे करके रस्सी भी लगा दे हूँ संगवारी हो। अउ ये आय मुलायम सॉफ्ट साड़ी के लिए, सॉफ्ट साड़ी में करके दिखाए रहो ना संगवारी हो, ये ओकर है, ठीक है। ये भी चोली वाले हैं और एकर लिए भी रस्सी लगा दे हूँ, ये दे चोली वाला है। और फिर है एक ठा ग्रीन साड़ी दिखाए रहो ना संगवारी हो ब्लॉग में, वो वाले के ये थोड़ा से ऑरेंज रहिस हे, तो ये अलग से डिफरेंट थोड़ा टाइप से अलग काट के लगा हूँ, आजकल चलत है इसे करके। ये दे एक आस्तीन, ये चोली वाले ये भी हैं, ये भी मैं रस्सी लगा रही हूँ, ठीक। अब ये मोर भाभी के लिए सिले हूँ पिंक कलर के, एक ठिक रील में बना हूँ पहन के, वो वाले एक साड़ी के ब्लाउज है, थोड़ा से लंबा आस्तीन, ये भी चोली वाले, रस्सी लगा दे हूँ, ये दे। ये संगवारी, ये भाभी बर सिले हूँ, थोड़ा से ब्लू कलर के एकर साड़ी है। अब ये लेस लगा हूँ, कैसे लगिस हे लेस हे, फुग्गा कैसे लगिस हे, फुग्गा डिजाइन बहुत अच्छा लगत हे करके बना हूँ संगवारी हो। आप मन कमेंट्स में बताना कि ये सब ब्लाउज के डिजाइन कैसे लगिस हे, ओला कमेंट्स में बिल्कुल बताना संगवारी हो। ये भी चोली वाले रस्सी लगा दे हूँ। ठीक से संगवारी हो, राम राम संगवारी हो। आज के ब्लॉग इतना ही तक से संगवारी हो, और मोर ब्लॉग ला देखे बर और बने रहे बर आखिरी तक से दिल से धन्यवाद संगवारी हो।